ख़ैरपुर पुलिस मोटरसाइकिल फुर ऐं चोरी कंदड़ अठनि जवाबदारनि खे गिरफ़्तार करे फुर कयल पंजवीह मोटरसाइकिलियूं हिकु लोडर ऐं ॿारहं लख रुपया हद करण दावा कई आहे एस एस न्यूज़ जे रिपोटर मोहसन भट्टी मूजिबि पुलिस मुख़्तलिफ़ थाणनि जे हदुनि में कारवायूं करे अठ जवाबदारनि गुलाम अब्बास जामड़ो जाम शेख शकील अल्ताफ़ फुलपोटो अतीक शाह मुहम्मद इलियास अलताफ़ ख़ास केली खे बि गिरफ़्तार करे वरितो एस एस पी मीर रुहल खोसो जो चवणु गिरफ़्तार जवाबदारनि जे कब्ज़े मां पंज पिस्टल पंजवीह मोटर साइकिल एक लोडर ए टे मास्टर चाबू हद कर वरतियुन ब महीना अग पुराने कौमी शहरा वापारी का फुर कवादार के इस्लामाबाद में गिरफ़्तार कर फुर थियल बारह लख रुपया हद क्या वाया गिरफ्तार कैलन में अब्दुल अजीज मुमताज़ सुल्तान माजिद ए वाजिद गोपांग शामिल